बहुत अच्छा माने खुशी लगला रौरे मन के यहाँ पहुँच के। और माने धर्मगुरु बंधन तिग्गा जी के रौरे मन आसरा दिखाते रही। यहाँ वो नहीं पहुँचे पहले उकर भी कुछ कारण है, काहे कि हमें के वो कई के भेज है कि कई दवा माने ऐसा ऐसा प्रॉब्लम थोड़ा सा हो गया, काहे कि उकर जो कैंसर में पीड़ित रहे ऐसा नहीं तो वो माने हर 2 महीना में एक बेर वो भेलोर जाए ना ओके चेकअप करे के लगिन। तो मन के 3 महीना हो चुके, ओकर बाद वो डॉक्टर के अपॉइंटमेंट लेके के रहे मन के, तो डॉक्टर के अपॉइंटमेंट मन के हो ही जाए है। तो हिसाब से फिर यहाँ आवे के जब खान वो प्रोग्राम सुन ला तो वो का करला कि ना डॉक्टर अपॉइंटमेंट के कैंसिल करके ओकर जो फ्लाइट टिकट हो रहे, फ्लाइट टिकट के भी कैंसिल कर दिला। तो 14 तारीख मन के टिकट के फाइनल करल रहे। तो फिर जब डॉक्टर के कंसल्ट करला तो डॉक्टर कहला कि माने अपॉइंटमेंट नहीं हो पारे सर, कैंसिल नहीं हो पारे। तो ओकर बाद बाध्य होई करे फिर फ्लाइट के टिकट फिर नया से केर कुरा करे वो फिर वो माने चल गेला भेलोर। तो माने वो हमें के ओकर रिप्रेजेंट के हिसाब में हमें के यहाँ भेजला यहाँ। तो रौरे मन के यहाँ खद्दी पर्व में शामिल होए के लगे, लेकिन काहे से पहले धुका पानी भी आ गया, धुका आ गया, पानी तो नहीं आए, धुका आ गया। तो फिर हमें के भी उड़िया के ले गया पुणे ने। तो उस हिसाब से खैर कोई बात नहीं, बहुत सुंदर प्रोग्राम होला के यहाँ। और गुरुजी के गोटे संदेश है, संदेश कहले कहे कि सबसे बगरा नजर गुरुजी के एखन छत्तीसगढ़ के रूप में है और छत्तीसगढ़ के जितना भी हमारे के सरना समाज के आदमी होना है, सबके एकजुट करे के लगे वो बहुत माने मन बना है। तो वो यह बात कहत रहे कि भेलोर से घुरे के बाद में है ना, हाँ, भेलोर से घुरे के बाद में वो यहाँ रावरे मन के संगे यहाँ माने वो बैठे के बात विचार के रहा हूँ। और यहाँ प्रार्थना सभा एक ठो बहुत बड़का प्रार्थना सभा करे के माने योजना है, काहे कि पर्व त्योहार तो अपन जगह में है नहीं कि पर्व त्योहार करम के रहला, सरहुल के रहला, पर्व अपन जगह में है। पर्व सार्वजनिक चीज के उकर में कोयो कोयो नेता भी आवे, चेता भी आवे, कोई भी समाज के आदमी आवे, केखो हमें मना करे के नहीं परब। लेकिन प्रार्थना सभा गोटे ऐसा गोटे माध्यम के जेकर से माने पूरा एकदम आदमी के पूरा एकदम माने पूरा का जी माने का का पूरा अंदर से उ के मजबूत करिए और उकर में हमें देख के चाहब उके मंच में हमें बैठक पड़ब। और विशेष करके एखन राजी पढ़ा सरना प्रार्थना सभा के माध्यम से आज गुरुजी के जन प्रवचन के माध्यम से आज पूरे देश दुनिया के आदमी ने पूरा एकदम धर्म के नाम से एकजुट होता है। तो हमें चाहती कि माने माने छत्तीसगढ़ में भी माने आदिमन के सबके एकजुट होए का है, काहे कि सबसे बगरा माने हमरे महसूस कराते धर्म गुरु जी कहत रहे, महसूस करात है कि सबसे बगरा छत्तीसगढ़ के हमरे के समाज के आदिमन बगरा सबसे बगरा बनाए जाए हुआ और धर्म से माने भटक जाए हुआ। काहे कि हमें माने हमें जोन चीज जो जो चीज पूजा करीला, जो चीज हमरे मानिला और जो चीज हमरे के माने रीति नीति जो है, पूरा हर चीज प्रकृति संगे जुड़ल है। प्रकृति के अनुरूप हमरे के जीवन शैली भी है और ओहे माने ओहे चीज के वो बताए लेकिन चाहत है। और वो प्रार्थना सभा के माध्यम से पूरा डिटेल में रावरे मन के सामने में वो रखे, लेकिन माने वो रखवाए। उकर साथ में पूरे देश देश से जितना भी हमरे के राजी पड़ा सरना प्रार्थना सभा के आगोई मन आवे, रावरे मन के गांव में इस एरिया में वो आवे। और विशेष करके ई जगह के वो चुना था इकरे लगे, काहे कि हमरे के स्वर्गीय एतो राव, हमरे के सरना रत्न स्वर्गीय एतो राव के ई हिया उकर सबसे लास्ट आखिरी माने हिया पदार्पण हो रहे आखिरी उकर। तो वो हिसाब से माने उकर लेके प्रार्थना सभा से थोड़ा सा ज्यादा हमरे महत्व हमरे दवा थे, काहे कि उकर जिस जगह में उकर जो माने आसरा रहे आहे, वो आसरा के पूरा करे के लगे हमरे के गुरुजी आवा हिया और पूरा हमरे के हिया से शुरुआत हुई हमरे के समाज के जोड़े के काम, बुझल। तो उकर लगे सभे मन अगर यदि लगा सभे मन अगर यदि लगा तो जरूर हमरे के यहाँ प्रार्थना सभा में लाखों आदमी के भीड़ यहाँ हुई। मैं तो ये भी कहता हूँ, काहे कि जेहेतु आज हमें उड़ीसा प्रदेश के मने अगुवाई करीला, उड़ीसा प्रदेश से कम नहीं होले भी 1000-2000 आदमी यहाँ आवे। रावरे मन के खाली अरेंजमेंट करे का है और यहाँ से जितना हमरे कर पूरा गांव गांव में आदि मन ना हमें के जाए का है और आदि मन के प्रार्थना सभा में जोड़े का है आदि मन, ताकि माने हमरे के जितना भी बहिन मन है वो मन प्रोग्राम हो कर एक महीना पहले आवे यहाँ और गांव गांव में उमन पूरा पॉकेट मीटिंग करवाए और प्रार्थना सभा संगे ओकर जोड़े के लगिन कोशिश करवाए, ताकि माने उ प्रार्थना सभा में लाखों के तादाद में आदमी भीड़ होवे। काहे कि माने ई सब चीज होई होले आदमी के मनोबल बढ़ी नहीं, माने हमरे के माने समाज के आदमी मन के जो मनोबल ठू जो गिर जाए। मोए तखन भी हमरे वहाँ होटल माने वो गेस्ट हाउस में हमरे बात कराते रहे हमरे के कुछ आदमी मन संगे, काहे कि कुछ चीज है जोन की माने हमरे मन जैन के भी अनजान लेखे हो जाइला है ना। और जो माने मोर मोर कहना का है कि आगे अपन बारे में हमें जाने का है। वो मैं दीदी गोटन जोन गीत गाते रहे, हाँ, हमार धर्म बाची कि नहीं बाची नहीं रे, हाँ, गीत गा कितना सुंदर उकर माने धोखा आ गेला कि नहीं होल उकर बात के मोह रही खराब है। काहे कि धर्म बची और हमरे के समाज भी संगठन भी बची, बस अपन ऊपर में है। उके हमरे कैसन कैसन उके सजाब और कैसन उके उके मानब तब देख रहो। आज देखो के कोई भी आदमी के जबरदस्ती हमरे माने जबरदस्ती कोनो कार्य नहीं पारब। आज हमरे अपन माने एखन पूरे देश दुनिया में सब बटे अपन समाज के आदमी मन एकजुट हुआ था और यदि यहाँ माने छत्तीसगढ़ के समाज के आदमी मन यदि एकजुट नहीं हो पारब तो दुख कहीं ना कहीं हमें तो दुख लगबे करी है ना। लेकिन हमरे के कोशिश जारी रही कि कैसन करके भी अपन आदमी मन के हमें एकजुट करब नहीं तो उकर लगिन माने हमरे के माने गुरुजी बार बार एक ठो बात कह रहे हैं कि तोहरे वहाँ के कमिटी के आदमी मन संगे तोहरे मिसा और यहाँ माने कोई माने का कहा माने कोई ईगो में हमें के रहे के निखे कि मोर से बड़का दुनिया में कोई नहीं खाए। ई भावना गोटे आवेला हमरे के मन में कि ई चीज सब नहीं होके चाहिए। हमरे प्रार्थना सभा में सब समान है, कोई आदमी हो हमरे के जैसे 5 ठो आंगुर है ने, 5 ठो आंगुर समान है कि समान नहीं है, सबकर विचारधारा समान नहीं रहे, लेकिन फिर भी हमरे के माने 5 ठो आंगुर के मुट्ठी बनाए के पड़े हमें तब जाके ताकत हुई और नहीं होले माने कोनो कोनो फायदा नहीं है। तो उकर लगिन माने जो भी माने आपस में भूल भटका जो भी आए जो भी माने गिला शिकवा है आपस में वो अब माने अब माने अब उके पूरा से अब माने अपना तक सीमित रखा और जहाँ तक कि समाज के बात है समाज में हमरे के एक छात के नीचे हमें मन के सबके आवे का नहीं सबके समाज के लगिन हमके एक छात के नीचे आवे के चाहिए। काहे कि रौरे मन तोरे माने वहाँ जे जमन जाए रहा वहाँ जोन का जसपुर नगर में का जगह दीपू बगीचा, दीपू बगीचा वाला जोन घटना घटला सब सुनी नहीं वहाँ एक एक नारा दिला माने गुरुजी एक नारा दिला माने जसपुर जसपुर चलो और वहाँ जो दीपू बगीचा के दीपू बगीचा में जो माने ताला बंद करल रहे उके माने माने वहाँ पूजा करे के लगिन जब नारा दिला धर्म गुरु पूरा एकदम माने तोरो जसपुर नगर पूरा सील कर देला पुलिस वाला। फिर भी रोके के पड़ला कि क्यों रोके नहीं पड़ला क्योंकि वो देखला कि ईमान के संगठन बहुत मजबूत है, संगठन के ताकत है, बस वो संगठन के ताकत के रावरे मन के ठिना माने देवे के लगिन रावरे मन के ठिना वो ताकत के देवे के लगिन माने हमें के पूरा एकदम पूरा जमीनी स्तर पर हमें के काम करे के पड़ी। और इकर में माने आयो मान बहन मान भाई मान बाप मान सबकर साथ चाहिए, सबकर सहयोग चाहिए और सभे मन मिला होले जाकर ई का ई चीज के हमें कामयाब करे के पड़ब। और ई चीज के रावरे मन ठिना माने ओहे आसरा करत कि गुरुजी और 2 हफ्ता के बाद में 1-2 हफ्ता के भीतरे में वो माने वहाँ से आवे नहीं कि वो भेलोर से घुरबे उकर बाद में एक एक डेढ़ हफ्ता एक डेढ़ हफ्ता के भीतरे माने रावरे कर इस राजपुर कर ई चाला टोंका में ई जगन में लाखों आदमी के भीड़ कर एक ठो हमरे प्रार्थना सभा कार्य कर माने गुरु जी की इच्छा प्रकाश कर रहे हैं और उकर में रावरे मन कर माने सहयोग सहयोग कर कामना कर हैं। तो रावरे मन माने अगर यदि राजी हो तो हमें खबर हमें आगे भेजा, ठीक है ना? और उकर लगिन माने छत्तीसगढ़ के साथ देवे के लगिन झारखंड प्रदेश से, उड़ीसा प्रदेश से, बंगाल प्रदेश से, तोर के बिहार प्रदेश से, तोर के आसाम प्रदेश से 100 बटे से आदमी माने जितना पदाधिकारी आवा उकर साथ साथ आदमी मन भी आवा, बुझला कि नहीं? और सब सब लिखे आदमी मन के तोहरे यहाँ देखा नेपाल प्रदेश से है ना, नेपाल देश से, प्रदेश ना, नेपाल देश से आदमी मन आवे। उकर लगिन सभे राजी आही, तो सभे राजी है प्रार्थना सभा करे के लगिन का कहा था? हम्म यदि राजी आही होले हाथ उठाए कहा समर्थन करा राजी राजा कमला। हाँ तो ठीक रही। तो माने यहाँ विश्वास है कि जरूर माने नम है जो जो माने काम नन्ना की जो तरीका जो अपना रहा किरी आ तरीका के मुताबिक नाम आगे बढ़ रहो और काम नम है जरूर सक्सेस मानो बार की एंगा आशा विश्वास रही। तो इसका जो कमिटी जो राधा राजपुर राजपुर जिला कमिटी ने कि इंदर कमिटी के block committee Rajpur block committee नु जे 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 राधा दिसान तो आपड़ा से भी कुछ प्रतिक्रिया थोड़ा सा मेना चाहता मैं। आ प्रतिक्रिया चियोर होले फिर आ हिसाब से नाम आगे तक माने कार्यपंथा नाम तैयार कामत ठीक रे। तो ठीक रे अंते और मारे जय धर्म। चलो।